हो बजरंग बली होली में मोहर काम कैसे चली होली में मोहर काम कैसे चली अरे होली में मोहर काम कैसे चली खिजिया गए कुछ भक्त कहले कि हो तो कभी सुन जगह हो बुढ़ारी में गावत रहे कि होली में मोर काम कैसे चली जाके कहले कि हनुमान जी के चिन्हत नहीं खो हे ममता कि जब हनुमान जी के गद तारा ये थी महली होली में मोर काम सही चली अतरे न केसट बाजल विष्णु ओझा के कि तले पवन भैया देखले कहले कि बाप रे बबीती विष्णुए बभन मार लस तो बोले कि आई बजो दारू चढ़ा के ए राती खल हरा के बुढ़िया 2 बजे के बाद होला हम तू हो जा जेबू तो लोग मेहरारू के दे 5,000 भाई पर ध्यान रखे के एगो सिगरेटो पिए के पैसा दे तार लोग रखला बन जे चटनी हो लोग आके दाल भात खाई तब तार लोग छीकी आई बजो दारू चढ़ा के राती खबू हटा के आमा सुत जाई हो पाछा से पाछा सका तो हम डाल दे हो पाछा से काछा हटा के आई हम रंग डालक बरो अच्छा मने के तो पवनो सिंह के दाब धल तलले है बुढ़ावा काका लयदार कहले के ब्यास अब हमार 72 बरिस के उम्र में 72 डिग्री तापमान चढ़ गइल बा आ कहले कि दिया बुता भूत भड़कता हमरा बाबा के बेला ना हमरा के चाचा पुरस्कार दिले है बाबा पुरस्कार दे तर बाबा दांत त नहीं के एकरा के चहुला जीव कि हमरा बाबा के बेलना कि हमरा बाबा के बेलना कि हाईलाइट बुता भूत भड़कता हमरा बाबा के बेलना अतः बरियात